माधवो माधवरिति स्रन्ति साधवो सर्वे सर्वकार्येषु ओम श्री माधव ओम श्री माधव ओम श्री माधव ओम विवस्वते ब्रह्मन् भास्वते विष्णु तेजसे जगत्सवित्रे शुचये सवित्रे धर्मदायिने इदमर्घं ओम भगवते श्री सूर्याय नमः। शंकाशं कश्यपयां महादूतें धन्तारीं सर्वपापग्रां प्रणतोऽस्मि दिवाकरं। बंधुष्पे सिद्धिदाता गणेशाय नमः। बंधुष्पे श्री गुरवे नमः। बंधुष्पे ओम शिवादि पंचदेवताभ्यो नमः। बंधुष्पे ओम इंद्रादि दशदिक्पालेभ्यो नमः। बंधुष्पे ओम आदित्यादि नवग्रहेभ्यो नमः। बंधुष्पे ओम मत्स्यादि दशावतारेभ्यो नमः। बंधुष्पे ओम नारायण श्री विष्णवे नमः। बंधुष्पे ओम कल्लादि दशमहाविद्याभ्यो नमः। बंधुष्पे ओम सर्वेभ्यो देवेभ्यो नमः। बंधुष्पे ओम सर्वाभ्यो देवीभ्यो नमः। ओम गंगे च यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधु कावेरी जलस्मिन् सन्निधिं कुरु। ओम कुरुक्षेत्रं गया गंगा प्रभासो पुष्कराणि च तीर्थन्यतानि पुण्यानि पंचांगो शांतिशस्त्रन काले विनियता। ओम आधाशक्ते कमलासनाय नमः। ओम अश्व आसन मंत्रस्व मेरुपृष्ठरीषि सुतरां छंदो कूर्मदेवता आसन उपवेशने विनियता। आचार्य नमो ओम पृथ्वी तया धृता लोका देवी तं विष्णुना धृता तं च धारयो मान्नित्यं पवित्रं पुरुषासनं। बादिगात्री गुरुभ्यो नमः। परम गुरुभ्यो नमः। इति महापुर गुरुभ्यो नमः। परमेष्टि गुरुभ्यो नमः। सिद्धिदाता गणेशाय नमः। ऊपरे ऊर्ध्वे ब्रह्मणे नमः। नीचे दिखे अधे अनंताय नमः। पिछने पश्चाते क्षेत्रपालाय नमः। सम्मुखे श्री विष्णवे नारायणोषो खंडनार्थाय पंचांगो शांतिशस्त्रन कर्मणि ओम स्वस्ति ओम पुण्यहं भवन्तो ब्रुवन्तु। ओम पुण्यहं भवन्तो ब्रुवन्तु। ओम पुण्यहं भवन्तो ब्रुवन्तु। ओम पुण्यहं ओम पुण्यहं ओम पुण्यहं ओम कर्तोष्पी गणेशादि नाना देवता पूजा पूर्वक दीपादोषो खंडनार्थे पंचांगो शांतिशस्त्रन कर्मणि ओम स्वस्ति भवन्तो ब्रुवन्तु। ओम स्वस्ति भवन्तो ब्रुवन्तु। ओम स्वस्ति भवन्तो ब्रुवन्तु। ओम स्वस्ति
ওং স্বস্তি ওং স্বস্তি ওং কর্তস্মী গণেশাদি নানা দেবতা পূজাপূর্বক দীপাদ্দোষ খণ্ডনার্থে পঞ্চাঙ্গ শান্তিশস্ত্রাণ কর্মণি ওং ঋদ্ধিং ভবন্তু ব্রুবন্তু ওং ঋদ্ধিং ভবন্তু ব্রুবন্তু ওং ঋদ্ধিং ভবন্তু ব্রুবন্তু ওং ঋদ্ধদাম ওং ঋদ্ধদাম ওং ঋদ্ধদাম। ওং সোমং রাজানং বরুণ মগ্রিমন্নার ধাময়ে আদিত্যং বিষ্ণুং সূর্যং ব্রহ্মণং চ বৃহস্পতি। ওং স্বস্তি ন ইন্দ্র বিদ্যশ্রবা স্বস্তি ন পূষা বিশ্ববেদা স্বস্তি নস্তার্ক অরিষ্টনেমি স্বস্তি ন বৃহস্পতি দধাতু। ওং স্বস্তি ওং স্বস্তি ওং স্বস্তি। কার্য করো। ওং সূর্য সমজম কাল সন্ধে ভূতান্নক্ষপা পবন দিক্পতিভূমি আকাশং খচরামরা ব্রাহ্মণ শাসনমস্তায়। শ্রী শ্রী ব্রহ্মাণ্ডে দ্বিতীয় পরার্ধে শ্রী শ্বেত বরাহ কল্পে বৈবস্বত মন্বন্তরে অষ্টবিংশতিতমে কলিযুগে কলির প্রথম চরণে বৌদ্ধাবতারে ভূলোকে জম্বুদ্বীপে প্রজাপতি ক্ষেত্রে আর্যাবর্তে ভরতখণ্ডে ভারতবর্ষপূর্ণ ভূপ্রদেশে দক্ষিণায়ন অথবা উত্তরায়ণে ভাগীরথী নদ্যার গঙ্গার পূর্ব পার্শ্বে থেকে পূর্ব দিকে গঙ্গা তো এইদিকে ভাগীরথী নদ্যার পূর্ব পার্শ্বে। এটা কি কলিকাতা নগর জানা অন্য কিছু? কলকাতা নগর না না কলকাতা না, কলকাতা তো না, এখন কলিকাতার 146 কলকাতা 146 আমি কলকাতার মধ্যে যাচ্ছি। কলিকাতা নগর যা এই জায়গাটার ঠিকানাটা বলো। বাড়ি ঠিকানা নাম ঠিকানা স্থানস্থিত বাড়িটা ঠিকানা বলো তো। স্থানস্থিত 1431 সংবৎসরে জ্যৈষ্ঠ মাসে শুক্লে পক্ষে তৃতীয়ায়াম তিথো পঞ্চাঙ্গ শান্তি সংস্কয়ন বাসরে কাশ্যপগোত্র সদরাপত্য পরিজনাদি সমন্বিত শ্রী, তোমার নাম পিনাকি দেব শর্মা, পিনাকি তো পিনাকি দেব শর্মা। এবার বলবে কাশ্যপ গোত্রায়া প্রেতায়া, যিনি মারা গেছেন তার নাম অলকা দেব্বা। মৃত দোষে বার তিথি নক্ষত্রে মৃত্যুজনিত দীপাত দোষ ঝটিতি অসমন কাম। নমস্তে বহুরূপায় শ্রী বিষ্ণবে পরমাত্মনে সাহেতি মন্ত্রেণ প্রত্যেকেন পঠিতেন অষ্টবিংশতি সংখ্যক সচন্দন তুলসীপত্র নামে একৈকেন হরিপূজনম অহং করিষ্যামি। 28 দিলাম শুক্রমাস। অষ্টবিংশতি সংখ্যক নমো ভগবতে বাসুদেবায় ইতি মন্ত্র জপ পরমা
স্বামী 28টা জপ, ঠিক আছে? এই, হ্যাঁ হ্যাঁ অষ্টবিংশতি সংখ্যক ওম দুর্গে দুর্গে রক্ষণী স্বাহা মন্ত্র জপ কর্মাং করিষ্যামি। সব অষ্টবিংশতি। হ্যাঁ? শ্রীকৃষ্ণ দ্বৈপায়ন অভিধান মহর্ষি বেদব্যাস প্রোক্ত জয়াক্ষ মার্কণ্ডেয় পুরাণান্তর্গত ওম মার্কণ্ডেয় উবাচ সাবর্ণী সূর্যতনয় ইত্যারম্ভ যথাশক্তি চণ্ডী পাঠ চণ্ডী পূজনম অহং করিষ্যামি। চতুঃসংখ্যক পার্থিব শিবলিঙ্গ গঠনম পূজনম ওম নমঃ শিবায় মন্ত্র যথাসংখ্যক জপ অহং করিষ্যামি। নবগ্রহ নাই তো। ইতি পূজনম কর্মাঙ্গীভূত হোম কর্ম কর্মাহং করিষ্যামি ইত্যাদি পূজন করণায় ব্রাহ্মণেভ্যো পাদ্যগন্ধ দিবির্ভর্চ ভবন্তং অহং গৃণে। বলো, এটা ধরো একটু, এটা ধরে নাও। ও বেতস্মি যথাবিত পূজনং কর্মাহং কুরু বিষ্ণু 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 বিষ্ণু। ওম নমঃ ব্রহ্মণ্য দেবায় ও ব্রাহ্মণ হিতায় জগদ্ধিতায় শ্রীকৃষ্ণায় গোবিন্দায় নমো নমঃ। নমো শ্রী বিষ্ণবে নারায়ণ নমঃ। শ্রীগুরুদেব নমঃ। ওম শিবায় শান্তায় কারণেত্রয় হেতবে নিবেদयामि तत्मानं तम गुति परमेश्वर। दुर्गा के बाबा चंडी के बोलो ओम सर्व मंगलम मंगली शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्ते। ओम मंत्रहीनं पूजितं मया देव परिपूर्ण मधुरमस्तु। हेलो এটা রাখো। এটা জল না গাছের গোড়ায়। নারায়ণ পুজোয় আছে সুকমল চক্রবর্তী, চণ্ডী পুজোয় দেবাশিস চক্রবর্তী, যাব শিব পুজোয় 4টে শিব, 14 শিব, চঞ্চল মুখার্জি, অজয়দা ছিল না, এই প্রাচ্যবাণী মন্দিরে অজয়দা ছিল, মনে আছে? হ্যাঁ, সে অজয়দার মতো সম্পন্নে শ্রীমাতো দেবী জাহ্নবী অমৃতে অম্বুনা দেবী ভাগীরথী পুনিহিমাম। ওম গঙ্গে ওম গঙ্গে ওম গঙ্গে ওম সদ্যপাতক সংহন্তি সদ্য দুঃখ বিনাশিনী সুখদা মোক্ষদা গঙ্গা গঙ্গৈব পরমাং গতি। ওম গাং গঙ্গা মাতা ওই নমো নমঃ। श्रद्धया भक्ति संपन्ने श्रीमातु देवी जाह्नवी अमृते यमुना देवी भागीरथी पुनीहिमा। ओम गंगा ओम गंगा।
भक्ति पापम में हो जाह्नवी शुद्धाया भक्ति संपन्न सीमा को देवी जन्नवी अमृते अम्बुना देवी भागीरथी ओम गंगे ओम गंगे शब्दपात कुशंगंत्री शब्दविनाशिनी शुभदाम शुभदाम गंगैव परमावती ओम गंगा माता ओम विष्णु ओम कल्याणी दशो महाविद्यवर्मा ओम विष्णु ओम विष्णु चावक्रीनिचा स्वाहा एक वंदपुष्पाधाम सप्ताय कमलासनाय नमः माधव माधव मेरु विष्णु सुदाम छंद माधव उन्मो देवता स्वरूप वैष्णवी नियोग सिद्धार्थी तलुका देवी तम विष्णुवादिता पंचधाराय मामृतम नमः एत गंधपुष्पे नमः ओम कर्तव्यस्मिन् एत गंधपुष्पे उदिपदेवाय विष्णवे नमः पितः सम्पन्नाय भगवते सूर्यदेवाय नमः ओम पुण्यः जीवस्ते ब्रह्मणि वर्तते विष्णुर्तेजसे जगत्सवित्रे कर्मदायिने ओम पुण्यः पितामहं भगवते सूर्यदेवाय नमः जवापूर्णो संकाशं कश्यपं महादुतिं धन्तारि सर्वपापगुणं गुणदस्मि जीवाकरं भगवते सूर्यदेवाय ओम स्वस्ति नमः ओम कर्तव्यस्मिन् गणवत्ता जनना देवता पूजा पूर्वक मृत्युकालिनुत्पन्न दीपद्दोष खण्डनार्थे नारायण पूजकर्मा करिष्यामि ओम ऋद्धिं भवन्तो सर्वदेवो ओम ऋद्रोताम् ओम ऋद्रोताम् इमं घटस्थमारुत्योतिष्ठदेवै गणेशः ओम सर्वतीर्थभगवानि सर्वदेवो समर्मितम् इमं घटस्थमारुत्योतिष्ठदेवै गणेशः ओम स्थां स्थिरा भव ओम स्थां स्थिरा भव ओम भूर्भुवस्सः तत्सवितुर्वरेण्यं भर्गदेवस्य धीमहि धियो यो प्रचोदयात् स्वस्ति ओम स्वस्ति ओम नमः ओम शुद्धासुमनमते भूतानि यः गच्छति यः शासनमुस्ताय यः तिष्ठति यः तिष्ठति यः सन्निरुद्धतो स्वादिष्टनं कुरुतं पूजाग्रीन्नितो एतगन्धपुष्पे महालक्ष्मै नमः एतगन्धपुष्पे जाङ्जमुनावै नमः एतगन्धपुष्पे खाञ्चत्सुबलाय नमः एतगन्धपुष्पे वास्तुपुरुषाय नमः एतगन्धपुष्पे माधारशक्ताय गंधपुष्पमासुभक्तबलाय नमः एति गंधपुष्पोधिपतिदेवाय विष्णवे नमः इतः शुक्राय ओम दारुणमुदाकाले भूयागच्छ ओम ईश्वराय फर्सुवाहा ओम पश्यन्ति ते भूता ये भूता छंदसे नमः मत्तिका सरस्वती नमः हलभुजभो नमः सर्वशक्तिभ्यो नमः सर्वांगलक्ष्मी नमः ओम नमः शिवाय स्वाहा त्र्यंबकं यजामहे उर्वारुकमिव वन्दनान् मृत्युर्मुक्षीयमामृतात् ओम
वंदे पुष्टिवर्धनम् मृत्युर्मुक्ष्यमृता शिवा समाभद्री स्वाहा सदा नमस्ते ओम ह्रीं चंडिकायै स्वाहा ह्रीं चंडिकायै ओम दंती मंगलाकाली भद्रकाली कपालिनी दुर्गा शिवा क्षमा धात्री स्वाहा सदा नमस्तुते ओम ह्रीं चंडिकायै स्वाहा ह्रीं चंडिकायै ओम भू स्वाहा ओम भुवः स्वाहा ओम शाः स्वाहा ओम भूर्भुवः स्वाहा ओम सर्वमंगल मंगलवे शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते शतदोषोऽविनाशिनी सुगदा मुक्सुदा गंगा गंगे च प्रणमामि ओम गंगाय स्वाहा इदं गंगे ओम जमुनाय स्वाहा ईदं जमुनायै ओम जमुनाय स्वाहा ईदं जमुनायै ओम जमुनाय स्वाहा ईदं जमुनायै ओम पुरस्मितं धन्यरूपाशी प्राणिना प्राणदायिनी दारिद्र्य दुःख संहन्ति नारायणी नमोस्तुते।